आड़े बारकुस ठाड़े बारकुस ई बाटे बारकुस से बाटे बारकुस 24 को से मोर चंदनावती पाटना के भल करी रखी थीबू हो ई आमर सबर जाके प्रभु भल करी रखी थीबू प्रभु भल करी रखी थीबू हो सबर पली रुहेली बाहर हाथे धरी धनुषर सबर पली रुहेली बाहर हाथे धरी धनुषर पुलिन बोलिल नाम मोहर जातिले अर्थे सबर जगल खमन आमर जीवन खमन आमर जीवन दुखे दुखे आमे कटा छुदिन ई बनर फल मूल खाई तोरा सुभर संतान सबर पली रुहेली बाहर हाथे धरी धनुषर कहा के डर नाई न कहा के डर भाग भालू हाथी घोड़ा सब परसो आमे शिकार जंगल भितरे घर जंगल भितरे घर महुल जहार बेटा आमर कबार बुल सोझार जंगल खरा नाई छाई धुका साई साई गछे गछे पतर झुले रही रही खरा नाई छाई धुका साई साई गछे गछे पतर झुले रही रही आमे आदिवासी लोक इटा तो आमर संबल सबर पली रुहेली बाहर हाथे धरी धनुषर आमर से मालती हेतकी बेलपते भी देखा नहीं कि दर्शन नहीं हो के नाड़े गला ए मालती केन माटे गला रे बुआ ए सबरेन कहे करुछु घरे जल्दी करी खने आ जंगल के जीवा केंदू चाहार बहुल बेटी करियान टोपा गोटे धरी करिया
নাচে নাচে নাই পারবি যাবে হ্যাঁ এ বাবু আমার বুড়া যে দেখল কেগা এ মা বুড়ি বুড়া লোকে মকে বাসি পকাল ধর রে বুড়ি বেলা আর মনে দেখ না কি মার গলা যে কি হবা বি রে মা এনতি বুড়া তো দেয়ালি জনার বদলিয়া পাগ চেপানো চেকা কর বুড়া বেলে তুমি ন কর গেল নলারে সরিলা তেল সবর বুড়া হেল টিকে শরম কর শরম কর छका डोलिया गोली भटा चिना आटा लगल दुचे चना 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 मोटी खिया कलिया बस होचे तना घना मा मोटी खिया कलिया बस होचे तना घना किनारे जाई थी बाका जंगल जाई रहा हो बुढ़ा काय करूथिलु हेतकी बेलपते घरे काय करेल सोई रेली ती कथा के बुझ सबरे एतकी बेल हे गला से जंगल के जरे केले महल बेडबार আছে केंदू बेडबार আছে चाहार बेडबार আছে हंते ने से हो प्यान हावे नुड़ा खाना पेज रंदा साग रंदा प्यान गोदा केतेक बुता আছে माजे लोकर কথা हां रानी देले गट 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 गिलवाचे आ डोंगर बाट फस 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 चलवाचे सबरे
তুই সবু কথা না খালি ঝগড়া লাগবার কথা করছু আর কে মকে তো মায়ে পিলা টুকে নাই বলে মকে 5টা কথা কইবার আর কে ছাড়ি দেবি কা তোকে আমার হাতে সবুটা আছে আজকাল তোমার হাতে কিছুটা নাইবে জান পাচ্ছি তো ওই সবরেন হ্যাঁ যে বাসি ধরি চুকি নেই ওই আনতে চাড়ি কোন এটাটা ওইটাটা হয় ঝুটাটা ও হ ঘরে রাখি রে লিখেনি হটাকে আনে দেইছে জান পাচ্ছি তো যে সে জঙ্গল কে জিমই পাসি খুব বেল হয়ে গলে বলে এনে লাগে ও আমটা হেসে না ও ওই এই ঘুমার গা ডঙ্গর বার জিবারে কায় হ্যাঁ কেলে কে কেটা যত কর রাউট মারি আনমু সবরেন হয় আমার তো ওড়িয়া আর পেটি বিকি নাই হয়ে যত কররা মারলে তো इस गांव के बुला नेले चोल चोला पूछे कान ले रांदा बटा कर काई बारे হয়ে সে বাসিয়ান বাসিকে খেয়ে দেছি নালে बासी काई बस ने হয়ে मुई बोलबा रे डोंगर पीली पीली गले ने के खाई बोल बचते খুব বেল হয়ে যাবা সবরেন हां ठीक है नेले बस आले हो देसे হ্যাঁ হ্যাঁ আন আন সবরে তুই সব বেলকান্তা মুহকে উতরে দেলা পার করে দিছু काय करबी हो मोके उतरा बटा उतरचे ए पिला अच्छा सबके देखছে मोर जीवन मेरा নাই মারবার আমার করে বি हो कोना की छोटा गोटे हेले काय करी करा बुलाइती बोलबाचे हो সবরে ओ ইটা হেউছে গোটে মায়া সংসার আয়ে कंका से करबा रे हो
ପିଲା ଛୁଆ ବୁଆ ମା ସବୁ ମିଛ ମାୟାରେ ସବରେ ହଏ ହୋ ଇ ସଂସାରରେ ଯେତିକି ଦିନ ରହିବେ हाँ ମନ ଖୁସ କରି ରହିବ ହଏ ହୋ ସବୁ କଥା ଛାଡ଼ି ଦେ ସବରେ हे भगवान नील माधव ହୋଏ की हेले भी नहीं क्या हमको किन बात नबी सया भरोसा तो हेबा बोलबे आ नहीं सବରେ तू चिंता नहीं करबू काय करबी हो बाल बच्चा को रेले कोने मन उच्चब लगवा छे ଛାଡ଼ ସବରେ ସେ କଥା ଛାଡ଼ ଆମେ ସେ ଜଙ୍ଗଲ ବାଟେ ଯିମା चलो नहीं हेले हो ହୋଏ ସବରେ ଶୁଣ हाँ ଏ ସାଙ୍ଗ ସ୍ୱର୍ଗୀ ଡାଙ୍ଗରେ ସାଙ୍ଗ ଆହା ମୋର ନିଆଲି ଚମ୍ପା ସାଙ୍ଗ ସ୍ୱର୍ଗୀ ଡାଙ୍ଗ ଗା ସତେ ଆହା ମୋର ନିଆଲି ଚମ୍ପା ମନୁ ଚଲ ଗୋଟେ ପାଣିର ଫଟକା ମନୁ ଚଲ ଗୋଟେ ପାଣିର ଫଟକା ସାଙ୍ଗ ସ୍ୱର୍ଗୀ ଡାଙ୍ଗରେ ସତେ ଜିତିଲେ ମିଲବା बुढ़ी लोग भी एता न तो नाचू छु सबरे हाँ मु बुढ़ा बुढ़ी लोग हिटी पले नहीं पर हो बरकस तो अच्छा ए सांग स्वर्गी डांगरे सांग नदीर पानी कलक सांग स्वर्गी डांगरा सते नदीर पानी खल खल इटा होते गोटे माया संसार इटा होते गोटे माया संसार सांग स्वर्गी डांगरे सते जीथिले कल बल सांग स्वर्गी डांगरा सते जीथिले कल बल घर के फिरवा बदे हाँ आ किनारे जीवा हो के डोंगर हो से डोंगर के जीवा घाटगुड़ा डोंगर का कहाँ हो घटगुड़ा डोंगर के जीवा किसे घाट डोंगर के जीवा जे है घाट डोंगर को टाचे हो हाँ चल जो तमें नहीं देखलार की नहीं देखलार मुते हे बाटे जैसी है बाटे हाँ आ